आज मगही चौपाल में उपस्थित गया मगही प्रचारणी सभा के संरक्षक डॉक्टर रामकृष्ण मिश्र जी, जे जिंदगी भर सेंट्रल स्कूल में प्रिंसिपल के काम कल, डॉक्टर शशिभूषण मिश्र जी, संजय गांधी कॉलेज के, डिग्री कॉलेज के प्राचार्य और मगही प्रचारणी सभा के उपाध्यक्ष, डॉक्टर सुदर्शन शर्मा जी, मगही प्रचारणी सभा के कोषाधिकारी और जिला स्कूल गया के प्राचार्य, गौतम जी, जे ई ताना बाना बुनलन है मगही चौपाल के, और सन्नी जी, जे हमारे गांव के घर के बगल के है, बेलावर के है, और सब जिनकर हम नाम ना जाए, सब गुरुजी लोग और यहाँ के व्यवस्था करे वाला लोग, सब लोग। ये बड़ी अच्छा काम करल गौतम जी कि घर घर जा करके मगही के प्रचार करे लगलन। अब यही चाहिए। शहर के बढ़िया बढ़िया होटल में बड़ी कार्यक्रम हमने के लिए देख ली थी, लेकिन एकदम चौक चौराहा पर जा करके और मिलत लोग से, गांव में जाके लोग से मिलत, ये सब व्यवस्था गांव में होए, चौक चौराहा पर होए, तो ओकरा बड़ी फायदा होए। बड़ा अच्छा काम निकल। अब इतिहास भूगोल तो जाने के लिए हमने मगही के बारे में कहा है, स्थान के बारे में कहा है। मुख्य रूप से है कि अष्टम सूची में एकर नाम जाए, ये लगल कि ज्यादा छैले यहाँ पर है ई बात। लेकिन ई बात भुला गलन कि बिहार में अभी शिक्षक के बहाली जो हो रहा है, ओकरा ओकर संबंध पेट से है। आ कोई भाषा या कोई काम तो वही पनपे है जब पेट भरल रहे है। हमनी के बीच में 118 शिक्षक के वैकेंसी निकलल और 18 के बहाली हुए, 100 सीट खाली रह गए। फिर बाद में 30 को और आए, 30 खाली रह गए। यानी 148 वैकेंसी में मात्र 8 गो के बहाली होल और 10 गो के बाद में 18 के बहाली होल और सब सीट खाली रह गए। एक कारण है कि मगही के टीचर नहीं मिल रहा और जिनका नंबर 300% है, उनको बहाली हो गया। कोई कंपटीशन नहीं, जो दिलन एप्लीकेशन दिलन, उनका बहाली हो गया। ये विचार करे के चाहिए कि हम पढ़ाए बना जब, लेकिन पढ़तन ना तो शिक्षक कहाँ से आते हैं? शिक्षक न लेकिन पढ़तन कैसे? दोनों दिन ऐसे, जब शिक्षके न रहतन तो लेकिन पढ़तन कहाँ? और जब शिक्षक पढ़तन ना तो शिक्षक बहाल कैसे होता है? अनुनाश्रय समान दूर में है। और हमने बड़ी प्रयास कर रही है। हमने प्रयास के लिए संस्कृत खातिर सेंट्रल यूनिवर्सिटी में संस्कृत पढ़ाई ना होगा, हमने के प्रयास से संस्कृत पढ़ाई सेंट्रल यूनिवर्सिटी गया में होवे लगे। अपने बोलबी ना। सब स्कूल के, सेंट्रल यूनिवर्सिटी के सब के आगे कि संस्कृत पढ़ाई होवे के चाहिए। अपने ऐसे ना बोलबी कि हाँ भाई, एकरा में मगही के पढ़ाई होने की चाहिए। मगध क्षेत्र में जितना विश्वविद्यालय है, मगध विश्वविद्यालय, ओकरा हमनी बोले ले जाइ। केंद्रीय विश्वविद्यालय, पटना विश्वविद्यालय, पाटलिपुत्र विश्वविद्यालय, नालंदा विश्वविद्यालय और सब जितना है, आर्यभट्ट वगैरह, सब विश्वविद्यालय में मगही के पढ़ाई होने के चाहिए। आंदोलन हमने केकरा लागी जारी है, लेकिन सबका लगभग किताबें न है। अब सब जगह तो कहल गल किताब भाई दे, कुछ लिखावा छपवावा, कहीं से छपे ललित निबंध छपे, कहीं से छपे कहानी किताब छपे। कविता पढ़ना ढेर सा, बड़ी कविता बनाई, लेकिन कविता कहानी लिखे वाला, निबंध लिखे वाला के बड़ी कमी है। एगो ने एकर होवे के चाहिए। आई खातिर हम हिमांशु से कहली है कि हिमांशु जी, ऐसा करे कम से कम कि हर एक जगह, अरे भाई, वो कुछ ना तो मगही प्रचारणी सभा के शाखा हो जाए जहानाबाद जिला में और उस शाखा किताबें छपावे के काम करे। कुछ एक किताब छपा दे हर एक जिला तो किताब हमने के ढेर किताब हमने के हो जाए। और किताब ना रहा तो पढ़ाई ना होए। और जितना मेहनत दिल्ली से लेके गया तक हमने के लिए सेंट्रल स्कूल में मगही के पढ़ाई लगी, उतना मेहनत अब संभव न है, हम न कर सके। उम्र थक रही है अभी। दूसरा कोई देखित नहीं कि पीढ़ी में कोई पीछे आके खड़ा होकर करे वाला आदमी होए तो भी ना हो रहा है। ये उन्हें सबसे जरूरी अभी है किताब छपे, लिखित किताब, लिखित दस्तावेज हो जाए, हमने के इतिहास छपे, हमने के कहानी छपे, लेख छपे, निबंध छपे, पत्रिका छपे, ये सब छपे। और अष्टम सूची के बाद जो है, हमने लिख के भेजली है यहाँ से, वहां से लौट गए और साथ में मैथिली के फाइल लौट गए। मैथिली के फाइल में 556 इनक्लोजर लगल है। मगही में हमने 10-12 उनको लाके भेज दिया। वो कहलन कि ऐसे ही गोजर लगा के तोहनी भेजे तभी किताब छपती, हम अष्टम सूची में नाम आ जतो। ये हल्ला हसा करे से नाम ना आवे, ना आवे दस्तावेजीकरण से, कागज से नाम आवे है, आवश्यकता के पूरा करे से नाम आवे है। वो जब तक प्रक्रिया ना अपनावल जाए तब तक ना ना आवे। इगुने हम स्पष्ट कर लिए कि भाई यूं लिख करके किताब पत्रिका जितना हो सके निकालल जाए, किताब लिखल जाए और ओकर दस्तावेजीकरण हो जाए जब, और वो सब जब जाए थे यहाँ से तब ओकर अष्टम सूची में कोई रोकबे नहीं करत, फिर नाम हो ही जाएगा। बिहार सरकार से 2 बार पास होके गए, कुछ न हो, ऐसे ही टाइट होके सब रहेगा। इगुने अब यूं कम से कम घूम घूम के जगावल जब बड़ा अच्छा काम कर रहा नहीं बतिएबा तक आले हम बोलन, बतिएबा बोलबे न करना। फिर दस्तावेजीकरण जब तक ना होए तो घूम काम कर बढ़िया काम करता है, कभी लोग जागतन तो देखतन तो कि हाँ एक मगहियो है, आप मगर इतना आंदोलन चल रहा है। ठीक है, यही सब सबके साथ बहुत बहुत धन्यवाद देती हम।